आयहु पवन कुमार। बुद्धि के दाता गजानन स्वामी, स्वर के माँ देवी सरस्वती, पवित्र धरा पावन ग्राम भालूकोना, चितावर मैया ला बारंबार प्रणाम करते हुए, माता जी ला अर्जी विनती करते हुए, मैया, तोर कोरा में आए हन, ते जान तोर काम जाने। काबर मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, और तेरा तुझको सौंपता तो क्या लागत प्रभु मोर। जतेक भी राम कथा श्रवण पान करइया रसिक श्रोता जनों, निर्णायक बुद्धि जनों, संत समाज, आप सबके श्री चरणों में युधिष्ठिर मानस परिवार देवर तिल्दा जिला रायपुर की ओर से शत शत नमन है। संत जनों, स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। सुंदर रामचरित मानस, रा याने राम, चरित्र याने अपन जीवन में उतारना, वही रामचरित मानस। बिना विलंब करे हुए दाई हो, चलो सुंदर प्रस्तुत प्रसंग पे ले चलथन। हमर भाग में मिले हमर बांटा बालकांड। अब ये बालकांड में आप ला हम चर्चा लेके प्रयास करबो, भगवत श्री कथा के साथ जुड़ाए के प्रयास करबो। एक दिन के बात हे, तो जतेक भी ठंड के महीना हे, ठंडी चलत हे, जतेक भी श्रोता हे, एक बार जोरदार जयकारा हो जाए। बोल सीताराम भगवान की जय। बोलिए शंकर भगवान की जय। हर हर महादेव। एक बात बतात हंव पहिली, ओ बालकांड, जहाँ एक दिन अइसे घटना घटिस भोलेनाथ कना, जेकर जीवन परिचय आप ला देथे। बाबा गोस्वामी तुलसीदास अपन लेखनी के माध्यम से कहे का, ए हाँ, एक बार त्रेता जुग माही, शंभु गयहु कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखलेश्वर जान। एक बार के बात हे बहिनी हो, त्रेता युग के बात हे। एक लग जथे ना जी, हाँ, याने विशेष आ जथे। एक दिन के बात हे, नहीं कहिथन गा, एक आगे याने विशेष लग गे। हाँ, एक दिन के बात हे, परमिला हमर घर ले साग लेगे रिहिस, कटोरी नहीं दिस। एक लगथे ना बहिनी, उहाँ विशेष होथे। एक दिन के बात हे, त्रेता युग के बात हे। अइसने माता पार्वती अउ माता भोलेनाथ ह बइठे, दोनों झन देखा एक दूसरे ले, नवा नवा शादी हो रहा हे वो, अउ नवा नवा बर बिहाव होथे त देखो देखे हो जाथे। भोलेनाथ ला पार्वती देखय, भोलेनाथ, ए भोला। भोलेनाथ कहे, का होगे तोला? ए भोलेनाथ, ते देवता में सबले बड़े देवा तोर महादेव। जे मेर महा लग जथे ना भइया हो, ओ मेर बाते अलग हो जथे। जइसे होथे नदी अउ महा लग गे त महानदी। त भोलेनाथ ला देख के पार्वती मुच मुच हाँस के कहे, भोला, ते माथ में चंदा ओरमाए हस, तुहू बने दिखथे। भसम लगाए हस, तुहू बने दिखथे। बढ़िया बघवा छाला पहिने हस, ते बने दिखथे। भोलेनाथ कथे, का बने नहीं दिखय तेला बता। बार बार तेल पालिश लगाए का जाए। जेला बताना त बता। भोलेनाथ, सब देवता मन बने बने फूल के माला पहिरथे, कोनो चमेली फूल के माला पहिरथे, कोनो धतूरा फूल के माला, कोनो गेंदा फूल के माला पहिरथे। ते काबर एकदम बड़े बड़े मुड़ी के माला पहिरे हस? जानो मानो कोनो कोती जाथव ना भोले, गांव घर के मन मोर बेइज्जती करथे। तोर घर के गोसइया कहीं सीखथे का, वो मुड़ी के माला लटका हे? नहीं, बड़े बड़े मुड़ी माला पहिरे हे। भोलेनाथ किथे, सती पार्वती, ए माला काकर ए बताहूं ना ते विश्वास नहीं करबे। काकर माला ये भोलेनाथ? भोलेनाथ किथे, पार्वती, ए अउ काकरो माला नो हे, ये तोर मुड़ी के माला हे, ये तोर मुड़ी के माला हे, ये तोर मुड़ी के माला हे। पार्वती किथे, मोर मुड़ी के माला हे? हाँ, ये दुनिया में, ये धरा में ते अउ मैं जनम लेथन, दोनों झन के अवतार होथे। ते मरथस, मैं नइ मरंव। माता पार्वती कहिथे, कोन गांव के बइगा तोला जड़ी दे, जे मैं मरथंव, ते नइ मरस? भगवान भोलेनाथ कहिथे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, अमर नाम दुनिया में कर जाएंगे, न पूछो वो मर कर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे वो उधर जाएंगे। पार्वती, मैं राम नाम के जड़ी पिए हंव, मैं भगवान के भजन सुनथंव, तेकर सेती नइ मरंव, अउ ते नइ सुनस, तेकर सेती मरथस। एक दिन के बात हे, त्रेता युग के बात हे। एक बार त्रेता युग माही अउ शंभु गए कुंभज ऋषि। त्रेता युग में वो ते सती रहे, दक्ष के बेटी, अउ जेकर ददा होशियार, तेकर बेटी महा होशियार। मैं एक दिन सुबह बेरा उठ के बइला धोवत रहेंव, ततने बेर ते पूछ, कहाँ जात हस भोलेनाथ? वो समय साधन नइ रहिस सज्जन हो, मोटर गाड़ी रहितिस त भोलेनाथ कार ला चालू करतिस अउ भोंय ले चल देतिस। एक झन बूढ़ा बइला ल धोवत रहय, सती पूछ परिस, कहाँ जात हस भोलेनाथ? सती, ते पूछे तहन मैं तोला बताएंव, मैं राम कथा सुने बर जात हंव, त ते कहे महूं जाहूं। बढ़िया बात। काबर कहीं जा या मत जा ददा हो, कोनो कति जा, भले मेला ठेला अकेला घूम जा, लेकिन नहीं कथा सुने बर जा त जोड़ी जांवर साथ जाना चाहिए, नहीं कथे। जोड़ी जांवर साथ जब कथा सुनथे त कथा के प्रभाव पड़थे। एक दिन बात हे अइसने, कुंभज ऋषि के आश्रम में कथा चलत रहिसे अउ ततने बेर हमन पहुंच गेन। बढ़िया कथा चलत रहिसे, बढ़िया कथा सुनावत रहिसे। दोनों झन कथा सुने बर भोलेनाथ अउ माता सती बइठ गे। बोली बाखा चलत हे, भगवान के कथा कहत हे, ततने बेर शिव पुराण में नइ निकलथे का? देख, हमरो कोती डोमी निकले। भोलेनाथ के सांप ह जाके कथा कहत रहिसे, अगस्त मुनि ह तेकर सामने में जाके फोफियावय। अब आँखी ल मूंदे रहय गा, खोल के देखिया। जहाँ काल वहाँ महाकाल। आव देखिस ना ताव देखिस, अगस्त मुनि जाके भगवान के चरणों बिध गे, जय भूत भोलेनाथ, जय पावन भोलेनाथ, जय जग निसावन। ओतने बेर सती ल होगे संशय, इही तोर बड़े भगवान ए। ते बड़े भगवान ए कहि कथा सुने ल आथस। हमर ददा बताय हे, जे कथा सुनाथे, तेकर दुनिया पाँव परथे। मोरा में कभू भागवत होय हे? भागवत में महाराज के भागवत ला सुने बर जात हो, त महाराज के पाँव परत हो कि महाराज आज तोर पाँव पर देथे, बने करे छो, सुने बर आय हे। एक कथा सुनाथे, कथाकार आके पाँव पर दिस। सती कहिथे, ये काय कथा कही? सती ल होगे शंका, कथा म ध्यान नइ दे। बारंबार कहे भोलेनाथ, राम कथा मुनि बरज बखानी, अउ सुनी महेश परम सुख मानी राम। सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। ऋषि पूछे हरि भगति सुहाई, कहे संभु अधिकार रहि भाई। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय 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 राम। भगवान भोलेनाथ कथा सुनत हे, अतेक सुख पावत हे। बार बार पार्वती कोचके, ते काय सुनत हस? कोचकत भोलेनाथ कहे, पार्वती तंग मत कर, तोला सुनना हे सुन, दूसर ला काबर तंग करत हस? कई झन मन नहीं बहिनी हो, कथा सुने ल नइ जाय, कथा ल देखे ल जाथे। बात खुल गे, बाढ़ जथे ददा हो। अइसने ना हमर क्षेत्र में प्रदीप मिश्रा आय रिहिस, एक लोटा जल हो। काय कहिथे भाई, एक लोटा जल अउ सारी समस्या हल। अइसने हमरो घर के कहे गा, महूं ह सुन लेतेंव। मैं कहेंव, मैं दूसर ला सुनाते रहिथंव, जा तहूं ह कथा ल सुन ले। वह ट्रैक्टर लगाय रहे, एक ट्रैक्टर खचाखच भर के गे रहे। कथा सुन के मैं कार्यक्रम ले आएंव, पूछेंव, सुनेच हो? हाँ, कोन आय रिहिस? प्रदीप मिश्रा। काय बताइस वो? ओ बड़े बड़े पंडाल। त काय सुने तेला बता। ओ बड़े बड़े टीवी। त कहीं बताइस वो, ओ 2 किलोमीटर ले रेंगत गेन। मैं कहीं जाने चढ़ही। एको शब्द ल धरे, ओ किहिस हे बेल पत्ता खाओगे, 10वीं पास हो जाओगे। ये बताबे मौसी, बेल पत्ता ल खाए के 10वीं पास होही हो? कोनो बेल पत्ता खाए ल 10वीं पास हो जातिस, त भालूकोना के मन पढ़तिच नहीं। कहीं सोचे जाय भैया, आजकल ऐसा युग आ गया है, आदमी कथा सुनने नहीं जाता, कथाकार को देखने जाता है, कथाकार को देखने जाता है, कथाकार को देखने जाता है। जे दिन कथा सुने ल जाही नहीं, पार्वती कथा नहीं, सती कथा नहीं सुनय, बारी जगमग जगमग देखे। कोन आहे? विष्णु तको आहे, अउ लक्ष्मी तको आहे। कथा ल सुनय, लेकिन बारंबार कथा में ध्यान नहीं देवय। भगवान हे, कहत सुनत रघुपति गुण गाथा, अउ कछु दिन तहाँ रह गिरनाथा। अउ का होथे, आइए एक प्यारा भजन के पश्चात आप ला बताबो। बोलिए सीताराम भगवान की जय। लखन सिया राम चंद्र की जय। साईं इतना दीजिए, साईं इतना दीजिए, जामे कुटुम समाय। मैं भी भूखा ना रहूं, कोई साधु ना भूखा जाए। बोल सियावर रामचंद्र की जय। संगी आ जाबे सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। प्रेम से ताली हो जाए। निक लागे हरि के भजन रे, मीठी मीठी ताली हो जाए। संगिया। निक लागे हरि के भजन रे, तैं हा गा ले संगिया, तैं हा गा ले संगिया, तैं हा गा ले संगिया। मोर मन हंसनी, मोर मन जोगिनी, मोह माया मा काबर भुलाए तैं हा रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। मोर मन हंसनी, मोर मन जोगिनी, मोह माया मा काबर भुलाए तैं हा रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। जय हो श्री राधे। हाँ, मुँह मा तैं राम गा ले, दिल मा तैं राम बसा ले, माया ला छोड़ संगी रे। राम हवय सहारा, राम हे प्राण धारा, नाता ला जोड़ संगी रे। मुँह मा तैं राम गा ले, दिल मा तैं राम बसा ले, माया ला छोड़ संगी रे। राम हवय सहारा, राम हे प्राण धारा, नाता ला जोड़ संगी रे। मोर मन हंसनी, मोर मन जोगनी, मोह माया मा काबर भुलाए तैं हा रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। जय हो। जय हो। हाँ, तुलसी के बानी ला जी, राम कहानी ला जी, ध्यान लगा के सुन ले। तर जाही तोर चोला, मौका मिले हे तोला, मन मा तैं आज गुन ले। तुलसी के बानी ला जी, राम कहानी ला जी, ध्यान लगा के सुन ले। तर जाही तोर चोला, मौका मिले हे तोला, मन मा तैं आज गुन ले। मोर मन हंसनी, मोर मन जोगनी, मोह माया मा काबर भुलाए तैं हा रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। मोर मन हंसनी, मोर मन जोगनी, मोह माया मा काबर भुलाए तैं हा रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत के धारा बोहावत रे। संगिया जा ना सतसंगति, अमृत रामचंद्र की जय। जीवन में कथाकार ला मत देखा ददा हो, कथा ल सुना। कतेक बड़ा त सती असन कथा ल नइ सुनिस। भगवान कथा सुनिस त सुनिस, ओला डिस्टर्ब करत रहा। हाँ, का सुनत हो? कुछ दिन रहिस भगवान कथा सुनिस हे। मुनि संग बिदा मांगी त्रिपुरारी, अउ चले भवन सन दक्ष कुमारी। मुनि संग बिदा मांगी त्रिपुरारी, देख कतेक बड़े बात। आय रहिस त के अक्षर के नाम रहिस भगवान के, भोलेनाथ के? एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गए कुंभज ऋषि पाही। मात्र दू अक्षर के कुंभज ऋषि आश्रम में गिस नहीं, दू अक्षर के स अउ भू, शंभु। जो स्वयंभू है उसी का नाम शंभु है। अउ माता के अक्षर के रहिस हे, संग सती जग जननी भवानी, अउ पूजे ऋषि अखलेश्वर जानी। माता के अक्षर के, संग सती जग जननी भवानी। सती दू, जग जननी पांच, अउ भवानी तीन, 10 अक्षर के। अब कथा नहीं सुनी त के अक्षर के होगे। चले भवन संग दक्ष कुमारी, चले भवन संग दक्ष कुमारी। याद रखना मेरी माता और बहनों, ये जीवन में आए हो ना बहिनी हो, बने बने काम करबे त घर वाला मन ह श्रेय लिही। कहीं एक भी गलती होगे तो सीधा बाप पे ताना उठी। आज बाबा गोस्वामी तुलसीदास स्वयं कहे, चले भवन सन दक्ष कुमारी। याद रखना मेरी माता और बहनों, बने बने काम करबे त श्रेय घर वाला मन लिही। मोर बाई अरे वार्ड के पंच हे। मोला पंचपति बना दिस। शादी करें त पति रहेंव, लड़ाई के बाद पंचपति। बने काम करबे ना त मोर बहू ए, गांव भर में एकदम अव्वल हे, मितानिन बने मोर बहू। अउ कहीं गलती करबे त ज्यादा काय कहा भाई हो बहिनी हो, साग में नमक ज्यादा डार देबे तेमा कही तोर ददा सिखा के नहीं लाए। याद रख लेना बहनों, ससुराल में एक रोटी खा के जी लेना, कतनो दुख पाबे सही लेना, लेकिन अपने बाप का मान कभी मत डुबाना, कभी मत डुबाना, कभी मत डुबाना, कभी मत डुबाना। बाप पे नाम उछल गे, चले भवन संग दक्ष कुमारी। एक अउ बात सुनो सज्जनों, जे कथा कहिथे ना, जे सुनथे, जे श्रवण करथे, त दू के चार होथे, जे कथा नहीं सुनय, ते 10 के पांच होथे, 10 के पांच होथे। भगवान के अमर ओ कथा हे। बारंबार कहे भोलेनाथ बात मान जड़ही, ये भगवान हे। पति के बात ला नहीं मानी त काल पति के बात ला मानी। पति, जे पति के बात ला पतियाय, उही पत्नी आय। जे पत्नी के बात ला पतियाय, तिही पति आय। अउ जे पति के बात ला नी पतियाय, जे पत्नी के बात ला नी पतियाय, ते पटियाय। अउ पी के पटियाय छे। अउ पटियाय ल काय कम हे जी? कथा श्रवण नी करिस, हाँ। बारंबार भगवान भोलेनाथ बिदा मांग के, मुनि कना बिदा मांग के आकाश में उड़त रहय, कहने लगे, भगवान, तोर भजन सुने हंव, तोर कथा सुने हंव, तोर दर्शन हो जतिस, बड़ा दुर्लभ हो जतिस। मने मन में सोचत रहय, तिही समय में भगवान लीला रचत रहय का? तिही अवसर भगवान ह जनम ले हे राम लक्ष्मण के नाम से। अउ वो भगवान पिता के वचन के कारण 14 बरस बनवास में आज माता सीता ला खोजत जात हे, बारंबार हाथ जोड़ के कहत हे, हे खग मृग मधुकर श्रेणी, तुम देखव सीता मृगनैनी। भगवान भोलेनाथ ऊपर ले देख के रो रो के कहत हे, भगवान बड़ा लीला वाला हो, बड़ा तोर चरित्र अति विचित्र हे भगवान। स्वयं तीन लोक के मालिक होके भगवान अर्धांगिनी बर जंगल जंगल पूछत। अउ कोनो नइ पूछिस बहिनी, हे खग, मोर पत्नी देखे हो का? हे मिर्गा, ए कौहा, ए बबूल, ए बांस, हमर अर्धांगिनी ल देखेस का? कई झन मन सोचिस बहिनी, कई झन मन किहिस, भगवान, तोला आदमी नी मिलिस का, पेड़ पौधा ल पूछत रहे? मान ले जाए, ते जानबे बहिनी, दूनों झन गे हव, कोनो मोहरा जात हव, तोला होटल मेर बइठार के भइया हिरमी कोती चल। आधा घंटा हो गे, आबे नी करत हे। त कोनो आदमी ल पूछबे ना कि कोनो गोल्लर ल पूछबे, हे गोल्लर महाराज, हमर घर के पियकड़ू ल देखे हच का? भगवान भोलेनाथ कहना, हे जगदीश्वर, अति विचित्र रघुपति चरित्र, जानहि परम सुजान, जे मति मंद विमोह बस, हृदय धरहु कछु आन, हृदय धरहि कछु आन। हे जगदीश्वर, तोर लीला अपरंपार हे, काकरो समझ में नइ आवय। अउ सिरतोन बात हे भइया, भगवान के लीला ह कोनो ल समझ में नइ आवय, वो अपरंपार हे। हर झन समझही कि बात नहीं समझने वाला। मार अपरंपार भगवान के लीला, अउ कइसना अपरंपार हे। आ एक भजन सुनाथन, तेकर बाद आगे कथा ला बताए के प्रयास करबो। बोल वृंदावन बिहारी लाल की।